तहरा जुदाई में तो मन करता कि हम जहर खा के मर जाई, बाकी का करी। घरे एगो भैंस बिया, ओकर गोबर पानी करे वाला केहू नइखे। शादी ब्याह करे खातिर बड़ा भइल जरूरी नइखे, खड़ा भइल जरूरी बा। उहो अपना पैर पर नौकरी करे के पड़ला, नौकरी। आ जौन सोचत रहलो उहो ठीके बा। जाड़ा के दिन में कतनो जोर से हिलावला पर ना गिरेला। नारियर के तेल घीओ से ज्यादा काड़ा होला। आ जौन समझत रहलो उहो। कल हमहू अपना खातिर एगो हवाई जहाज खरीद लेल रहती, बाकी का कहीं 5 रुपया कम रहुए, ऐसे खिलौना के दुकान वाला भगा दी हुए। भगवान कतनो बड़ रोग दे देस, कौनो दिक्कत नइखे, बाकी खांसी या पेटझड़ी एक संगे मत देस। जसही खोखतानी तो सही नीचहू से निकल जाता। दुनिया में जतना लोग बा ओकरा कौनो ना कौनो टेंशन भइल रहता। हमारा तो यही बात के टेंशन रहता कि अगर ब्यूटी पार्लर बंद हो जाई तो लइकिन मेहरारू के का होई। दारा सिंह ऐसन मोछ जामी जाई। आज हमके देख के एगो लड़की गावत रहलिया, तुझमें रब दिखता है यारा मैं क्या करूं। हम कने कि पूजा करो, प्रसादी चढ़ावो, आशीर्वाद लो और यो लो लाइन में आवे दो।